टोका मोहिडा कोचिलो रंगाई रंगाई मते ये जा कोचा रंगाई रंगाई मते टोका मुसरंगी टोका मोहिडा कोचिलो रंग रंगीला टोका जी रंगीला टोका जी मते जा कोची को रंगाई रंगाई मते ये जा कोचा रंगाई रंगाई मते हेलो हे इरा ये बैठे ना आ मास 15 तारिख रे आसीबे ये बोगा आसी गले ना कोन एइती सतेरे आइछन्ती ना कोन इला मोट के सिनेमा देखिया पा जाइतली इला सतेरे आसिले ना कोन मु घर को गले मते आते बड़ी अच्छा बेलो ए किया रखुचा नहीं रखुचा किया रखुचा आ कोड देखे नहीं ये बा रंगा इला किया रखुचा रंगा इला तो कुआड़ जाई दे कोड किया रखुचा बा सॉरी तो स्वामी रख कोड जाई दे में हां केमे में पाइथला आरे मासे 15 तारिख आसे बिली केते शीघ्र को पळी आइला वर्तन मध्ये सुस्त होला मु पळे आली कंपनी वाला अथवा सुस्त होई गेला एटी गाइला आपण पहिले ए तमा धियता चुडारी पानी पइला भरे देखा जाउती पासुस्त को गेला हां बजेट के ट्रबल हे हेले टंका पैसा रोजगार करी आनी तो ना खाली हाथ राई तो ना टंका आनी ना गोळे असली की पोसली की आकी दांत के हस एटी टंका जदी दबा तमा स्त्री आजी हेबी टंका जदी ना दबा तमा स्त्री हेई परिबी नाही ना मु देबी ना टंका आनी चटी सत कहउछ आगो बढ़ई दम ना अरे बढ़ई गई आउ मु तोर ना दरकार तो गई दे हां हां हेइति बाउल हे बारी बसा कइतले आर मास 15 तारिख आसु धान बिकी 40,000 तू सत कहउछु से देबे न दब आदि तो भाई सागरे पळई आ जाउन कोन तो बळे असली मत भागवत हेति गान आहबु गान सारे ये सारे के मो कथा बुझोगा 40,000 टका धान बिकी जदी ताकू नै कहू रखले मु जानिनी हेले कहला मु जाते विदेश आर मास 15 तारिख रे आसीबी ए जे मोटिका जाईची फिल्म देखिया पाई साडू रंग रंग कहिरी आसी घरे पसिले कान हेलो हे टीवी रे भाई एटे बड़ा टीवी हां एटी सारे बड़ टीवी का जदी आज न दब ताकू आज डाइवोर्स करते तेरे आपने कथा बुझिले तो आगे टिके पचा नांती पचार गाड़ी चले जाउची गोटा कॉलेज पिला आउची कॉलेज पिला टिके साइड मारला मत ये साइड मारला मोटी के गाड़ी स्लो कर से कौन बोली कहला जान छ कहला वेट प्लीज मोबाइल व्हाट नो डियर आई एम वेरी सॉरी माइली गोटा जाइले का से सेठी ब्रेक माइला ये सिंधी कहू कौन कौन असुविधा एठी धन से कॉलेज पिला झुओ पिला ना पुओ पिला झुओ पिला के वाला ये ताते हमको पके गिराइलो हेले 40,000 टका कौन करली हां ताको बैंक रे डिपॉजिट करली का ना रे तुम ना ना मोना नहीं तो ना मोना आई देखेलो खाता देखलो खाता घर दिला आई है एट देखे
ଏଇଠି ତମ ଉପରେ ଟଙ୍କାର ଆମର ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ ଏଇଠି ଗାଁ ନସାରେ ଏ ବଉଳ ସେ ବାଡ଼ି ବସା ମିଛ କହୁଛି ସେ ମୋ ନାଁରେ ରଖିନି ସେ କଲେଜ ଝିଅକୁ ପୁରା ଦେଇଛି ସେ ୟାକୁ ଦେଇଛି ଦାଦା এইটি সারে মোর কেতে গুড়ে পছন্দ আছে হেলে চারিটা পছন্দ হেলে চারিটার পছন্দ যদি উত্তর দেব সে বাড়ি বসা রহবি নইলে সে টঙ্কা ফুঙ্কা দেবে নদেব পড়ে আচ্ছা হও তু যদি প্রশ্ন পচার মু ব্লেড বাতানি অপারেশন করে এরে বাতা হ্যাঁ মু ভালো অপারেশন করে এইটি ধনমানি হ্যাঁ চারিটা পছন্দ হ্যাঁ পচার আগ গোটিয়ে পচারি হ্যাঁ পচার হেলা হ্যাঁ এমিতিয়া কষ্টিকিয়া প্রশ্ন পচারি তুমি কই পারিবে হ্যাঁ পচার কইব আরে কলাচারি জাতি কহরে নাগর আরে কলাচারি জাতি কহ আরে কলাচারি জাতি না কহি পারিলে আরে কলাচারি জাতি না কহি পারিলে মোর ঘুয়ার পছি বুড়া নগর রে ঘুয়ার পছি বুড়া নগর রে ঘুয়ার পছি বুড়া এইটি ধনা কলা চারি জাতি যদি ন কইব তোমার সে গাই ঘোড়া মু পছিবিনি মো হাত নষ্ট হইলে তুমি পছিব না ভালো পিলা মু যদি ন কই পারি মু পছি তুমি পছিব হ্যাঁ গাই এ দর্শি গাই মকর তো এমিতি গাই কইছি আচ্ছা হল আরে কলা চারি জাতি কই হ্যাঁ কলা চারি জাতি কই আরে কাউ তো কলা লো কই হিলি কলা লো কলা কি খবর সুন্দরী লো কলা মোহন দিপারি আউরি কলা এ রেল চিন্হালি লো ওর বন্নর মহানদী পানি কলা তো মুন্ডর বেড়ি কলা হ্যাঁ দেখো মো মুন্ডর বেড়ি কলা হ্যাঁ এইটি ধনা তুমি কেতে ক্লাস পড়িছ মো মু বিএ অনার্স বিয়ে অনার্স বিয়ে অনার্স আর হ্যাঁ কোয়ালিফাইড এইটি ধনা সেটিকি নো আউরি চারিটা প্রশ্ন আউরি হ্যাঁ কও এ বাউড়া পচারিলি চারটা কলাচারি জাতি কহিলু নগর কলাচারি জাতি নগর রে কলাচারি জাতি কহ কলাচারি জাতি না কহি পারিলে নগর রে বুড়া মরি দা বুড়া ধরা জায়গা না করলে গোড় মোড় ভাল মোর পোস্টিং অর্ডর আসিগলা মু ভুবনেশ্বর যাই ইন্টরভিউ দিয়ে যাইছিলি মোর গোটা প্রমিশন হয়ে যাই মু এই চাকরিরে পোস্টিং পোস্টিং তাহলে ধরা ন কইলে গোড় মারি দেব তাহলে ধরা চাই যদি মু কই দেবি তবে গোড় মারিবি আলো বগ বগুলি দুহে ধরালো ধরাতি সেরা জহন্ত আলো বগ বগুলি দুহে ধরালো ধরাতি সেরা জহন্ত আউরি ধরায়ে চিন্হাই মু দেবি আউরি ধরায়ে চিন্হাই মু দেবি তোরি পিন্দিলা বসরে বড় সুন্দরী রাধা তোরি পিন্দিলা বসরে বড় সুন্দরী রাধা
राजा हंस तीन गुरुवार को धला शाढ़ी पिंधि गुरुवार से शाढ़ी न धला धना तमें कहीदेल এই যে গুরুবার মানপুরে এই যে ধলা শাড়ি আনিথল পোখরিয়া পড়ারু সেই শাড়ি পিঁধি মু মানপুর কইদেল এইটি আউরি চারিটা প্রশ্ন আউরি কইবি না দেড় টাকা কইবি চারিটা গরিবিনি বা কইবি তারা চারি জাতি কহিলো না গো নালি চারি জাতি সাগরে নালি চারি জাতি নালি চারি জাতি ন কহি পারিলে সাগরে জুয়া খেলাই বুড়া ভালো দেখিয়েছে না দিয়ে বউঠ পক্ষু খাই ଏତେ ତ ପଇସା ପତ୍ର ଦଉନି ଦାମା ଦଉନି ସବୁ ମୁଁ ଦଉଛି ସେ ଆଜି ପଇସା ଖେଳେଇବ ତ ବାପା ନା ଆଉ ବୋଉ ବି ଦଉନି ଆଉ କିଏ ଦେବ ତାହେଲେ ଭଲ ଲାଗା ଆଉ କଣ କହିବି ନାଲି ନାଲି ଆଲୋ ରଙ୍ଗ ରଙ୍ଗୁଲି ଏ ଯୋଉ ହୁଏ ରଙ୍ଗଲୋ ରଙ୍ଗ ହସି ନାଲି ମନ୍ଦାର ସୁନ୍ଦରୀ ରଙ୍ଗ ହସି ନାଲି ମନ୍ଦାର ଆଉରି ରଙ୍ଗେ ମୁଁ ଭେବି ଚିହ୍ନାଇଲୋ ମୁଣ୍ଡ ସିନ୍ଦୁର रंग रंगुली दुई नाली मंदर तीन तो मुंडर सिंदूर हेलो हे एटा 2 टंकार जो सिंदूर किनी के देइथल का को जो सिंदूर बिकाइथल सेही सिंदूर मिसे कि चारि ना को हां एठी दाना आउरी भी अछि कटकुरु पारादीपी देखि कहबी हां एथर कहले तमे तमा कहि परबी कहबी भारी कष्टी के बसनु छाड़ी नहीं बावड़ा कहबी छाड़ी भी नहीं जम्मा छाड़ी भी धामाडी बसी नाली चारी जाति कहिलु ना करो मिठा चारी जाति को ना करो रे मिठा चारी जाति को मिठा चारी जाति ना कहि पाइले सागर रे तेरी जाति जी बुरा ना कहले जो 50टा छेली रखी छ हां एती हां छेली जो 50टा रखी छ ताको आज चरिया पाई जिवो काल मिठा करिया नि कहि अरे बौड़ ये न कोई परिबनी हां टोटिया उठिला ताको माने दो उठ अला गुड़ मिठा नबा तो मिठा लो मिठा जे सिसे हां गुड़ मिठा नबा तो मिठा लो मिठा सुरो वाली गुड़ मिठा नबा तो मिठा लो मिठा जे सिसे वाली आउरी मिठाई देवी मुची ने आउरी मिठाई देवी मुची ने पुरुष को तो दुनिया ए रोला भिखारी पुरुष को तो दुनिया ए रोला मिठा चारी राती करे मिठा मिठा नबा तो मिठा शिशिरवाणी मिठा तेनी स्वामी पाखे स्त्री थिले से भी गोटे मिठा से मिठा छाड़ी हो एती हां आवरे
प्रश्न अछि एति आउरी प्रश्न कहिबी मिठा चारि जाति कहिलु नगर पिता चारि जाति को नगर रे पिता चारि जाति को पिता चारि जाति न कहि पाइले नगर रे आसन माजी बुढ़ा पिता चारि राति को पिता पिता चारि राति ना कहिले ये बाउरा से कहि परिबनी लो पिता कहि परिबनी कहि परिबनी म जानि छी बा कहि आलो लिंग पिता कोचिला पिता लो पिता जी महाकाल भो आलो लिंग पिता कोचिला पिता लो पिता जी महाकाल भो आउरी पिता ए देवी मौज नाही सुबह काले ए बुढ़ा बना दे ए बोलो रात पारी लिंब पिता कोचिला पिता दुई महाकाल फल पिता तीन 12 वर्ष झील टिकी जदि 80-90 वर्ष बुढ़ा को बाहागर करदेला से झील से भी गोटे पुत्र चार एति बाउरा से बारी बसा कहि एमिति सती एमिति प्रीति एमिति सती एमिति प्रीति